चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। हाँ चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। हाँ मोर राजा, रुक जा, आवत हँव, 2 मिनट रुकबे। त आवत हँव कहिके तो कहत हँव, मोर जाने मन, मोर जाने जिगर, 2 मिनट सबर कर, तहन आतेच हँव तोरे कोती। तले ते बठवा दिखबे नइ करत, के घंटा हो गे अगोरत अगोरत, तेला अगोरे म ना मोर जी एकदम कउवा जाथे। रह दे ले ले, आ ले ले तैं में चल, के घंटा हो गे ना अगोरत अगोरत, तोर मजा ल बताहूँ। हाय दीपू, I love you. ए, छू झन मोला, इही तोर आए के बेरा ए। 1 घंटा हो गे तोला अगोरत अगोरत, बात झन कर मोर करा तैं, हाँ, बता दे हँव। अरे नाराज काबर होवत हस तैं मोर जान? मैं तो तोरेच काम से गे रहेंव। का मोर काम से गे रहेस? का मोर काम से गे रहेस? लबरा नहीं तो। अरे देख, का लाए हँव मैं तोर बर, एकदम टच स्क्रीन मोबाइल। हाय, टच स्क्रीन मोबाइल। ले अब ले, ले टच कर ले। ए, मजा आ गे, ए, मजा आ गे। का टुचुक टुचुक टच करत हस, बने टच कर ना। अरे ले ना तो मोर जान, ए, मजा आवत हे। अच्छा ये बता दीपू, मैं तोला कइसे लगथँव तेन ला बता। ओ ले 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 ले, अइसने काहे कुछ मोर ला के देथस ना बाटूल, त बहुत अच्छा लगथे। अरे, अउ कहूँ नइ लावँव त? तो बहुत झन देखथे तइसे लागथे मोला जाने। का केहे? हे, मैं तो मजाक करत रहेंव मोर बाटूल। हाँ, महूँ जानत रहेंव कि मजाक करत हे कहिके। ए दीपू, आज मोर करा जमीन जायदाद, धन दौलत, बंगला, गाड़ी सब चीज हवय। अउ कहूँ सिरा जाही त तैं मोला अइसने मया करबे ना दीपू, हैं? बता ना। अरे शक हे का तोला मोर ऊपर? अरे शक नहीं वो, फेर मैं तोला पूछत रहेंव कतेक चाहत हस तैं मोला, अइसे कहिके। अरे रे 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 रे, जतका ना शराबी ह ना बाटूल, अपन बाटल से मया करथे, अउ भिखारी अपन जतना मया ना अपन कटोरा ला करथे, ओखर ले जादा एकदम भक्कम मया करथँव मैं तोला बाटूल। अरे दादा रे, माँ कसम, अब मैं एकदम बेफिकर हो गे मोर दीपू। वइसे ना, तोर अकाउंट म कतना पइसा होही बाटूल, बता तो मोला। आई, काबर? अरे, वो का हे ना बाटूल, जेकर जेकर अकाउंट म जादा पइसा रखाय हे ना, तेला इनकम टैक्स वाले मन ना छापा मारत हे। अरे दादा रे, का? अउ नहीं तो का, अइसे कर बाटूल, तैं ना सब्बे पइसा ना मोला लान के धरा दे। हव, ले ठीक हे, काली मैं निकाल के ला के तोला दे दूहूँ मोर दीपू। तोला ना कतेक फिकर हे मोर वो दीपू। अब तो ना दीपू मोर एक आखिरी इच्छा हे वो, मोर जान ना तोरे गोदी म छूटे वो मोर दीपू। हाँ दादा, हम पुलिस के झमेला म नइ परन, अगर पुलिस ह पूछही त हम का बताबो? हे, मैं तो मजाक करत रहेंव वो। देख बाटूल, मोला अइसना मजाक ना बिल्कुल पसंद नइ हे। हाँ, मोर आगू म ना त अइसना मजाक झन करे कर, तोला बता देंव, हाँ। ले, नाराज झन हो मोर दीपू। हाँ। सुन ना दीपू, वा काली जुवर ना वा तोर दाई मोला वा चमकावत रहय। ए, का चमकावत रहिस तोला बाटूल? ए, मोर जवान लड़की ल तैं काबर छेड़थस, अइसे कहत रहय। ए, त तैं का केहेस बाटूल? मैं केहेंव जवान लड़की को नहीं छेड़ूंगा, तो तेरे जैसे बुढ़िया को छेड़ूंगा, अइसे केहेंव। ए, का कहत रहिस बाटूल त मोर दाई हा? अरे, भड़क गे बुढ़िया, किसको बुढ़िया बोल रहे हो, अइसे कहिके। तहन अउ का होइस बाटूल? अरे, मैं केहेंव बुढ़िया नइ केहेंव वो, गुड़िया केहेंव वो, तहन तोर दाई मुच ले एकदम हाँस दिस। तहन तैं अउ का करेस बाटूल? मैं हा तोर दाई ला चूम देंव। अरे, माने तैं मोर के डबल गेम खेलत हस, मोर दाई ल तको तैं सेटिंग कर लेस महू ला। ए तैं ठीक काम नइ करेस बाटूल। हाँ, मोर होइया सास हे, अइसे चूमे हँव वो। हाँ, तब तो ठीक हे। त अउ का कहत रहय बाटूल मोर दाई हा तोला? वाह, कहत रहय, बिहाव के बाद परिवार के खर्चा उठा सकबे धन नहीं, अइसे कहत रहिसे। ए, तहन तैं का केहेस बाटूल? मैं केहेंव, एमा कोन से बड़े बात हवय, अइसे कहिके। ए, सोच ले बाटूल, हमन परिवार म एक दर्जन परिवार होथन। अरे, मैं तोर संग मया करथंव त तोर खर्चा उठाहूँ, बाकी वो 11 झन के खर्चा थोरे मैं उठाहूँ। वाह, त मैं काबर केहेंव बे, मैं पूरा खर्चा उठाहूँ परिवार के कहिके, तैं जानो त हमर दाई जाने, हम नइ जानन। हाँ। अच्छा फंसा दे तुमन दोनों दाई बेटे मिलके हमला। अच्छा चल ठीक हे, वो बात ला छोड़ बाटूल, तैं कतका मया करथस मोर ले, तेन ला बता। अरे बहुत, मैं तोर बर ना आगरा के ना ताजमहल बनवा सकत हँव जाने। ए दई, तैं सही कहत हस बाटूल? अरे फेर का करबे, आगरा म रईस मन ला जमीन नइ मिलत हे, का बताबे? अउ का कर सकत हस बाटूल? अरे मैं वो बाहुबली हँव, तोला ना मैं कुंवारी माँ बना सकत हँव। हैं? बिन पति गर्भवती, का तैं मोला कुंवारी माँ बनाबे? अरे, त मोर बस म होही तेने ला तो मैं कर सकत हँव ना। ए बाटूल सुन, तैं ना फालतू बकवास मत कर, तैं ना मोर लिए ना का का कर सकथस ना, तेन ला तैं बता सोझ बाय। अरे, आकाश ले तारा कहूँ तोड़ के ला दूहूँ त घी लगा के चाँटबे का ओला? अरे, कहूँ ताजमहल बनवा दूहूँ त आदमी मन के आना जाना के मारे हमन का सुत सकथन दोनों झन? का मतलब? हाँ, त ले ठीक हे, मैं जात हँव। अरे सुन, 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 काली शाम कन 5 बजे ठीक इही मेर मिलबो। सॉरी बाटूल, मैं तोर करा नइ मिल सकंव। काली जुवर हमन पिक्चर जाबो। काली के ना, वो रमेश ह ना टिकट कटवाए हे, I love you to देखे बर जाबो हमन दोनों झन। बाय। अरे, हमर मन के प्रेम कहानी म साले अचानक कहाँ ले खलनायक पैदा होगे, साले कहानी म ट्विस्ट होगे। अच्छा, ये बता तैं ह कोन से टॉकीज म जात हव तुमन ह? हमन बेमेतरा के रतन टॉकीज, नीलकमल ह गा रिहिस ना अपन पुराना गाना म, तोला सिनेमा देखा हो रतन टॉकीज म, अइसे कहिके, त हमन जात हन, इही हमर लकठा पड़थे। बाय। अच्छा, त फेर तैं काबर पूछत हस? अरे काबर के महूँ आहूँ चमेली ल धर के, चमेली संग। अरे ये चमेली कोन हे? बोल बोल। अरे तैं पहली ये बता, ये रमेश कोन हे, हैं? अरे रमेश मोर भाई हे जाने। अरे त चमेली तको त मोर बहिनी हे। अरे तैं त कहत रहेस ना कि मैं अकेला हूँ कहिके, फेर ये चमेली कहाँ ले पैदा हो गे, हैं? अरे तोर भाई रमेश जस्ट पैदा होइस ना, ओकर 2 मिनट बाद ना हमर बहिनी चमेली पैदा होइस हे। अरे ओ रमेश ना मोर कोई भाई वाई नो हे जाने, मैं तो तोला इसने जलाए बर कहत रहेंव जाने। अरे त महूँ तो तोला बुताए बर कहत रहे हूँ। अच्छा ये सब चीज ला छोड़, तैं ये बता बाठुल, तैं मोर बाबू ले ना मोर हाथ ला मांगे बर तैं कब आबे तेन ला बता। अरे त तोर हाथ भर ला मांग के त मैं का करहूँ तब वो, हैं? ओहो, भोकवा नहीं तो गतर, तोर मोर बिहाव के रिश्ता के बात लेके कब आबे तैं हमर घर, इसे कहत हूँ। अरे त तोर मोर इसने काम चलत हे त बेचारा ल फोकट काबर मैं तकलीफ दूँ? अरे तैं मोला इसने वइसने लड़की समझे हस? अरे पचासों रिश्ता आथे बड़े बड़े घर ले मोर बर, मैं ना कुछु नहीं करेंव फेर आज तक ले। ले जात हूँ, आज के बाद ना तैं ना शकल घलोक मत देखाबे मोला, बता देंव, हाँ। ओ सुन तो दीपू, मैं तो मजाक करत रहे हूँ। चल दे, त जान दे, मैं तो खुदे सोचत रहेंव कि ककरो करा हो जातिस एकर बिहाव कहिके। ये मटमटी ना सोचत रहिस हे कि मैं एकर करा टाइम पास करत हूँ कहिके, मैं खुदे एकर करा टाइम पास करत रहेंव, जाने? टाइम पास, टाइम पास, चाय गरम, चाय गरम, फुल्ली चाय गरम, चाय गरम, होठ नरम, चुम्मा लेने में क्या शरम। त संगवारी हो, जात जात आप मन से एके ठन निवेदन हे, चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो अउ शेयर कर दो। अउ संगवारी हो, एमा ना बहुत रिक्वेस्ट तो नहीं आवा ज्यादा झन के। एक झन हमर भाई हे जेकर नाम हे प्रदीप वर्मा, वो किरकी के रहइया हे, जिला बेमेतरा के। वो भाई ह रिक्वेस्ट करे रहिस हे कि मोर भाई नाम ला लुहू करके, तो भाई के चैनल म नाम ला लेत हंव। अउ इसने मया दुलार रखे रहो भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलना जी मोला तै घुमा दे, हाँ चलना जी मोला तै घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला, हाँ।